दर्शक बंधु आज आपण मानक पई सुंदर कहानीटी नहीं आसी। चलतु प्रथमे कहानीटी को सुनिबा। जयदेव नामर जड़े ब्राह्मण अति उच्चकोटीर सन्त थिले। जड़े राजा तांकु बहुत भक्ति करुथिले एवं निज तरफरु तांको पई सबु व्यवस्था मध्य करुथिले। जयदेव अत्यंत त्यागी ब्राह्मण थिले एवं संसार मायारे थाई सुद्धा तांको मनरे काहाठारु धन पाइबार आशंका नथिला। तांको स्त्री थिले असाधारण पतिव्रता, कारण जयदेव विवाह करिबा पई चाहि नथिले। भगवान ही तांकर विवाह कराइथिले। दिनकर कथा, जयदेव को राजा अजस्र धन देले आउ लख लख टंकार रत्न देले। से सबु नेई से तांको घर को जाउथिले। बाटरे जंगल पड़िला आउ डाकू माननकु ए खबर मिलिबारु सेमाने जयदेव को जंगल रे घेरी जाई तांकर सबुजाक धन नहीं गले। तापर डाकू माने भाबिले ए हेउछि राजांकर गुरु, जदि ये बंची रहिबो आमको राजा बांधी नहीं जिवो। एपरी भाबी सेमाने जयदेवंकर हाथ दुईटी काटी देई गोटिए सुखिला कुआरे पकाई देले। जयदेव कुआ भितरे पड़ी थांती। 2-3 दिन परे राजा भ्रमण उद्देश्य जंगल को आसिले। राजार कर्मचारी माने पानी काढ़िबा उद्देश्य कुआ भितर को डाल फिंगिले। आउ कुआ भितर थिबा जयदेव कहिले, भाई ए कुआरे पानी नाही, सुखिला पड़िछि, लक्ष्य करी पकाओ नहले मो मुंडरे बाजिबो। सेमाने स्वररे एहा ब्राह्मण जयदेवको स्वर बोली जानि पारिले। हेले से एठाको आसिले किपरि? सेमाने राजांको आगरे कहिले, महाराज जयदेव गोसाई कुआरे पड़िछंती। राजा सेठाको गले। दौड़ी पकाई तांकु कुआ भितरु बाहर करी देखंती तो तांको हाथ दुईटी काटी जाइछि। तांकु एहार रहस्य पचारिबारु से कहिले, भाई मोर जेपरी हेबार थिला सेपरी ही हेइछि। प्रकृत घटना कौन एपरी किए कला बोली जेते बाध्य करी पचारिले मध्य से किछि कहिले नाही। केवल ताहा तांको कर्मर फल बोली कहिले। राजा तांकु घर को नहीं आसिले आउ बैंडेज कराइबा, खियापिया कराइबा प्रभृति समस्त सेवा राजा कराई देले। दिनकर कथा, जेउ माने जयदेवंकर हाथ काटी देइथिले सेई 4 जनंकर डाकू साधु बेशरे कौनसी स्थान को जाइथिले। सेमानंकु राजा और जयदेव उभय देखिले। जयदेव चिन्नी पारिले जे सेमाने सेई डाकू। से राजांकु कहिले, राजन आपण मते धन देबा पई बेसी बाध्य करूछंती। जदि धन देबार अछि एही 4 जनंकु दियंतु। सेमाने मोर मित्र, मते धन दियंतु अथवा मो मित्र को धन दियंतु, एका कथा। राजा को आश्चर्य लागिला जे जयदेव तो केबे दियंतु बोली कहंती नाही, किंतु आजी एपरी कहिले जे राजा सेई 4 जन को डाकिले। सेमाने आसी देखंती तो हाथ कटा जाइथिबा जयदेव सेटारे बसिछंती। तांकु देखि सेमानंकर देह थरु थाए। सेमाने भाबिले निश्चय किछि विपद आसीबो। एबे एई आमको राजांको हातरे अवश्य मराई देबो। राजा सेमानंको सहित आदरेर सहित भद्र व्यवहार कले एवं सेमानंकु नेई यथेष्ट सुना रूपा मोहर इत्यादि देले। लोभरे तो सेमाने बेसी धन आनिले, किंतु ओजन अधिक होइगला। एवं कोन करा जिवो, केमिति नेबे ताहा देखि राजा निजर केते जण लोकंको आदेश देले जे सेमानंकु सेमानंको घरे पहुंचाई दिया जाऊ। सबु धन गाड़ी रे रखी राजा सिपाही को सेमानंको सांगरे पठाइले। सेमाने जाउथिले। बाटरे जिबा बेले सिपाही माने भाबुथिले मने मने कि ब्राह्मण जयदेव तो केबे काहाकू किछि देबा पई कहउनथिले, पुणी आजि केमिति कहिले। निश्चय एथि किछि रहस्य अछि। मुखिया जनक सेमानंकु पचारिले, आज्ञा आपण माने ब्राह्मण को की उपकार करिछंती सत कहंतु। एते वर्ष हेलाणी किंतु से केबे काहाकू आपण दियंतु बोली कहंती नाही, मात्र आजि से आपण मानंकु पई एपरी कहिले। तेबे वास्तव रे कथा कोन? सेमाने परस्पर चाइथिले आउ कहिले, ब्राह्मण दिन मृत्यु मुखरे पड़िथिले, आमे तांकु सेथिरु रक्षा करिदेलु। तांकर केवल हाथ काटी गला, नहले मुंडो काटी जाई थांता। से सेई दिनर उपकार परिशोध करिसंती। सेमानकर कथा पृथ्वी सही पारिला नाही। पृथ्वी फाटिगला एवं सेमाने माटी भितर को चली गले। सिपाही माने धन केउटी रखिबे आउ कोन करिवे बड़ असुविधारे पड़िले। सेमाने सेठारु राजांको पाखकु फेरी आसिले आउ सबु कथा कहिले। सेमानंको कथा सुनी जयदेव कांदिबाकू लागिले। कांदी कांदी लुह पुछिबा पई उद्देश्य करिबा बेलकू तांकर हाथ दुईटी पुणी फेरी आसिला। एहा देखि राजा आश्चर्यचकित होई
ପଚାରିଲେ ବାସ୍ତବରେ ଏ ଲୀଳା କ'ଣ, ହାତ କେମିତି ଫେରି ଆସିଲା। ରାଜା ଭାବିଲେ ବୋଧହୁଏ ସେମାନେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କର କୌଣସି ଘନିଷ୍ଠ ମିତ୍ର ଥିଲେ, ତେଣୁ ସେମାନଙ୍କର ମରଣ ଯୋଗୁଁ ଇଏ କାନ୍ଦୁଛନ୍ତି। ରାଜା ତାଙ୍କୁ ପଚାରିଲେ ଆଜ୍ଞା ଘଟଣା କ'ଣ କୁହନ୍ତୁ। ଆମ୍ଭଙ୍କୁ ତ ଆପଣ ଚିନ୍ତା ଆଉ କାନ୍ଦିବାର ମନା କରିଥାନ୍ତି, ଉପଦେଶ ଦେଇଥାନ୍ତି, ପୁଣି ମିତ୍ରଙ୍କ ମରଣରେ ଆପଣ ନିଜେ କାନ୍ଦୁଛନ୍ତି କ'ଣ ପାଇଁ? ବ୍ରାହ୍ମଣ କହିଲେ ରାଜନ, ଏମାନେ ହିଁ ମୋ ଠାରୁ ଧନ ଛଡ଼ାଇ ନେଇଥିଲେ ଆଉ ମୋର ହାତ କାଟି ଦେଇଥିଲେ। ରାଜା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇ କହିଲେ ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର ହାତ କାଟିଥିବା ଲୋକଙ୍କୁ ଆପଣ ମିତ୍ର ବୋଲି କହୁଛନ୍ତି? ଜୟଦେବ କହିଲେ ଦେଖନ୍ତୁ ରାଜନ, ବଚନ ଦ୍ୱାରା ଉପଦେଶ ଦିଆଯାଏ ଏବଂ କ୍ରିୟା ଦ୍ୱାରା ଉପଦେଶ ଦିଆଯାଏ। କ୍ରିୟା ଦ୍ୱାରା ଉପଦେଶ ଦିଆଯାଉଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଶ୍ରେଷ୍ଠ। ମୁଁ ଯେଉଁ ହାତରେ ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ଧନରତ୍ନ ନେଇଥିଲି ସେହି ହାତ ଦୁଇଟି କାଟିଦେବା ଉଚିତ ଥିଲା। ଏ କାମଟିକୁ ସେମାନେ କରିଦେଲେ ଏବଂ ସବୁଯାକ ଧନ ମଧ୍ୟ ନେଇଗଲେ। ଏଣୁ ସେମାନେ ମୋର ଉପକାର କଲେ, ମୋ ଉପରେ କୃପା କଲେ, ଯାହାଫଳରେ ମୋର ପାପ କ୍ଷୟ ହେଲା। ତେଣୁ ସେମାନେ ହେଲେ ମୋର ମିତ୍ର। ମୁଁ ଏଥିପାଇଁ କାନ୍ଦିଲି ଯେ ଲୋକେ ମୋତେ ସନ୍ଥ କହୁଛନ୍ତି, ଭଲ ଲୋକ କହୁଛନ୍ତି, ପଣ୍ଡିତ କହୁଛନ୍ତି, ମହାତ୍ମା ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି। ଏପଟେ ମୋ ଯୋଗୁଁ ସେମାନଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଲା। ତେଣୁ ମୁଁ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଭଗବାନ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କଲି, ହେ ପ୍ରଭୁ, ଲୋକେ ମୋତେ ଭଲ ଲୋକ ବୋଲି ବଡ଼ ଭୁଲ କରୁଛନ୍ତି। ମୋ ଯୋଗୁଁ ଆଜି 4 ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଲା, ତେବେ ମୁଁ ଭଲ ହେଲି କିପରି? ମୁଁ ବଡ଼ ଦୁଷ୍ଟ। ହେ ପ୍ରଭୁ, ମୋ ଦୋଷ କ୍ଷମା କରନ୍ତୁ। ଏବେ ମୁଁ କ'ଣ କରିବି? ମୋ ହାତରେ କିଛି ନାହିଁ, ତେଣୁ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା ବ୍ୟତୀତ ଆଉ କିଛି କରିପାରୁନାହିଁ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇ ରାଜା ପଚାରିଲେ ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କ ଯୋଗୁଁ 4 ଜଣ ମରିଗଲେ ବୋଲି ଆପଣ ନିଜକୁ ଯଦି ଅପରାଧୀ ମନେ କରୁଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କର ହାତ କିପରି ଫେରି ଆସିଲା? ସେ କହିଲେ ଭଗବାନ ତାଙ୍କ ଭକ୍ତଙ୍କର ଅପରାଧ ଆଉ ପାପ ଦେଖନ୍ତି ନାହିଁ। ରାଜା କହିଲେ ଆଚ୍ଛା, ସେମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଏତେ ଦୁଃଖ ଦେବା ସତ୍ତ୍ୱେ ଆପଣ ସେମାନଙ୍କୁ ଧନ ଦେଲେ କାହିଁକି? ସେ କହିଲେ ଦେଖନ୍ତୁ ରାଜା, ସେମାନଙ୍କର ଧନ ପ୍ରତି ଲୋଭ ଥିଲା ଏବଂ ଲୋଭବଶମିତ ସେମାନେ ଆଉ କାହାର ହାତ କାଟି ଦେଇଥାନ୍ତେ। ତେଣୁ ମୁଁ ବିଚାର କଲି ଆପଣ ଯଦି ଧନ ଦେବାକୁ ଚାହାନ୍ତି ତେବେ ସେମାନଙ୍କୁ ଦେଲେ ଅନ୍ୟ କୌଣସି ନିର୍ଦ୍ଦୋଷ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ମରିବା ପାଇଁ ସେମାନଙ୍କର ଦରକାର ପଡ଼ିବ ନାହିଁ। ମୁଁ ତ ଜଣେ ଦୋଷୀ ଥିଲି, ତେଣୁ ସେମାନେ ମୋତେ ଦୁଃଖ ଦେଲେ, କିନ୍ତୁ ସେମାନେ କୌଣସି ନିର୍ଦ୍ଦୋଷ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଦୁଃଖ ନ ଦେବା ପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ ମନବଦ୍ଧ କରି ଧନ ଦିଅନ୍ତୁ ବୋଲି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଲି। ଏହା ଶୁଣି ରାଜାଙ୍କୁ ବଡ଼ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଲାଗିଲା। ସେ କହିଲେ ଆପଣ ମୋତେ ଆଗରୁ ଏକଥା କହିଲେ ନାହିଁ କାହିଁକି? ସେ କହିଲେ ମହାରାଜ, ମୁଁ ଆଗରୁ କହିଦେଇଥିଲେ ଆପଣ ସେମାନଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦେଇଥାନ୍ତେ। ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦେବାର ଚାହୁଁନଥିଲି, ବରଂ ସେମାନେ ମୋର ପାପ ନଷ୍ଟ କଲେ ଏବଂ ମୋତେ କ୍ରିୟାମୁକ୍ତ ଶିକ୍ଷା ଦେଲେ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲି। ମୁଁ ମୋର ପାପର ଫଳ ଭୋଗିଲି, ତେଣୁ ମୋର ହାତ କାଟିଗଲା। ନହେଲେ ଭଗବାନଙ୍କ ଦରବାରରେ ଭଗବାନ ଥାଉ ଥାଉ କେହି କ'ଣ କାହାରିର ଅନୁଚିତ ଦଣ୍ଡ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ, ଆଦୌ ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ମୋର ପାପର ଫଳ ମୋତେ ଦେଇ ସେମାନଙ୍କର ମୋ ପ୍ରତି ଅପକାର କରିଛନ୍ତି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏ କଥାରୁ ପ୍ରମାଣିତ ହେଉଛି ଯେ ଅନ୍ୟ କେହି ସୁଖ ବା ଦୁଃଖ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ, ତେଣୁ ଉପକାର ବଦଳରେ ଅପକାର ମିଳିଲା। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଶା କରିବି ଏ କାହାଣୀ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି କାହାଣୀଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ ତାହେଲେ କାହାଣୀଟିକୁ ବହୁତ ମାତ୍ରାରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଆଉ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ମୋ ଚ୍ୟାନେଲରେ ଭିଜିଟ୍ କରିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନିଅନ୍ତୁ। ଏମିତି ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର କାହାଣୀ ଏହି ଚ୍ୟାନେଲରେ ଶୁଣିବା ପାଇଁ ପାଇବେ।